वाटी सौंप गे हमरा चला बजे तू फेसबुक गे चढ़ल जवानी लागो वाटी सौंप गे हमरा चला बजे तू फेसबुक गे मना ने करे खाली तू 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 टच कर दे हमरा ऊ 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 चढ़ल जवानी लागो वाटी सौंप गे हमरा चला बज तू फेसबुक गे मना ने करे खाली तू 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 टच कर दे हमरा ऊ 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 गजब डिजाइन लागो तो हर पोजीशन मन करे हम करा लिए डमीशन गजब डिजाइन लागो तो हर पोजीशन मन करे हम करा लिए डमीशन लचको कमरिया जना हिरनी संचाल गे छोड़ा सा पीछा करो छाता पर माल गे करे इशारा कहे हूँ टच कर दे हमरा ऊ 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 म्यूजिक बाय सरवन जी नेपाल सरवन मोबाइल सेंटर हुरमी बाजार इलाका किसी का भी होकर धमाका हमारा ही होगा। चल छिरहिया में चढ़े स्कूटी देना मोबाइल फ्री कर दियो ब्यूटी चल छिरहिया में चढ़े स्कूटी देना मोबाइल फ्री कर दियो ब्यूटी कमे में देना बुची बढ़िया ऑफर गे देखी लो मजा लिया जियो ला भर गे राजेश के संगे लेना तू टच कर दे हमरा ऊ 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 चढ़ल जवानी लागो वाटी सौंप गे हमरा चला बजे तू फेसबुक गे मना ने करे खाली तू टच कर दे हमरा ऊ टच कर दे हमरा ऊ टच कर दे हमरा ऊ टच कर दे हमरा